हाँ बुआ, ठीक सै जिब? हाँ, ठीक सै जिब, मौका लागे जब आ जा। तेरे पोते के पेपर हो रहे थे, तेरा जी कर गया पोते ने गेल्या ल्याई, बहुत बढ़िया करया बुआ। ना, ना, न्यू क्यूकर कह दूंगी, बिना फोन करे आगी। बावली सै, तेरा घर सै बुआ। कोई ना, अरे यो सब तो बढ़िया करे, अपने पोते ने ले आई, दो चार दिन यो भी हांड जागा, के बेरा छोटा सा आया था। ठीक सै बुआ, राम राम। हाँ, ए ज्योति। हाँ माँ, किसका फोन है? ठाडू ठाडू बोल रही सै। बुआ का था। अच्छा। और देख, फोन फान भी ना करया। आजकल तो बता कती चाल रहे सै। आवे सै के? आवे सै बेटी, राही में आ ली, अर उसका पोता भी गेल्या है सै। अच्छा। हाँ, बोला, पोते के पेपर हो रहे थे, मेरा जी कर गया। बहुत बढ़िया। मखा बेटी, वा बात सै, वा तो बड्डा थानेदार मानिए। अच्छा। न्यू संतरी के ढाला खड़ी रहोगी तो तम बच जाओगी, ना तो मन मानने थारी आदमियां तै कह सुण कर, रटाक मचा कर तमने पीहर छुटवा देगी। अरे माँ, ऊत सै के? बेटी, वा बात सै, संतरे की ढाला खड़ी रहोगी, सेवा पाणी में काची ना छोड़ोगी, अर तै कुछ बोले नहीं गी। अर जब माड़ी सी भी चूक रहेगी ना, 10 मिनट, 5 मिनट न्यू भी कह दी, बणाऊं सूं बुआ, तो फेर सारी स्यात सै। बेटी, वा बात सै, हमने इतना टोरा निभाया उसका, कदे तेरे सुसरे की माड़ी सी बोलण की इतनी हिम्मत नहीं, अक ऊंचा भी बोल पड़े। अर मेरी तो हिम्मत कित बेटी, न्यू कह दे ना तेरे सुसरे ने घाम में खड़्या था, तो घाम में खड़्या रहेगा, सामान की हिम्मत नहीं उसकी। बता री माँ, वा तो घणी चाली सै फिर। बेटी, कोई बात ना, हमने निभा दी, तुम भी निभाओ। ना माँ, ठीक सै, जब तक 10-5 साल की सै, मन है। और घणे घणे दिन में आकर न्यू ना आड़े पड़ी रहे। ना माँ, ठीक सै, टेंशन ना ले, हम कर देंगे सेवा पाणी। ठीक सै बेटी, या ए उम्मीद थी। अरे साफ सफाई कर लियो बेटी, बड़ी नखरो सै। काम ठीक सै माँ। मैं न्यू कहूँ, 2 मिनट भी आगे पाछा हो जा ना बुहारी झाड़ी, यो पोचा वोचा ना मारे, के बेरा के सुणा देगी। ठीक सै माँ, इब करया। हाँ, कर ले बेटी। ए, वा ए बात सै, थोड़ी नरम हो, सूधी हो, अर तो चांदणा सा न्यू होवे, अक आगी बोलांगे, बतलांगे सुख दुख की। हाँ, वा तो सारे उसने बूझ भी लेगी अर हमने सुणा देगी। मैं तो डरती के मैं कहती ए नहीं उस आगे। लखाए जा, जुगाड़े जा, खाए जा हो। रेखा। अर छेरे जाओ सो, हाँ बे। कर लिया के? ए, कर लिया बेबे। हाँ, सुणा। वा बुआ आवे सै, माँ कहवे थी। हाँ। के हो गया इब तेरे? बुआ आवे है? हाँ। तन्ने ना बेरा, वा तो एक किस्म की थानेदार ला लिए। नू तो माँ कहवे थी, नू कहती कती उसका आगे खड़ी रहोगी ना, काम भाज भाज के करोगी, अर ना ते घणी टोरे की सै। ए टोरा तो मन्ने बेरा सै उसका, कदे फूफा ते ना झड़्या उसका टोरा, म्हारी ते कड़े झड़ेगा। अर वा बात सै, बेशक संतरी की तरियां खड़ी रहिए, वा तो जब दद्दड़ दद्दड़ कर देगी, जब उसका काम समझ में ना आवेगा। नू कहूं सूं आप तो आवे, उनके गेल पोते ने भी ल्यावे सै। ए, इब के ना तो जिब तू न्यू ला ले, अक लाकड़ी चैनियां में जाणी ए जाणी, वा तो आप तो टोरे का खावे खावे, ऊ पोते ने और टोरे का खवावेगी। बता बे, के के बनावे? और मन्ने तो न्यारा डर लागे सै सुण के ने बात। ए बेबे, वा बात सै, आवे तो वा घणे घणे दिन में है, पर बुआ सै, इब माँ ओटण लाग रही तो म्हारी के औकात सै? और ना तो चल, साफ सफाई करांगे, माँ कहती झाड़ू पोछा कर लियो, सारा संगवा लियो। चल ठीक सै, तू पोछा मार ले, मैं झाड़ू द्यूं सूं। हाँ। उसने तो एक तुणका भी पा गया ना, वा तो फांसी तोड़ देगी। फिर तो अपनी बहू का भी नुए फांसी तोड़ बेरा ना बेबे, क्यूकर राखां, मैं तो न्यू कहूँ, ए भगवान, वे बहू क्यूकर रहती होंगी, क्यूकर वे छोरे रहते होंगे, या तो बेबे कती फांसी तोड़े है। और इसी बुआ तो किसे का ना हो। चाल, आंती होगी तो इब आ जाएगी। ए दादी, मेरा जी लाग जाएगा उड़े? ए बेटा, जी मैं लवा दूं, कह रहा किसका जी, तेरा तो इसा लवा दूंगी, याद रखा मेरा, मैं सोरता करता जो कुछ हूँ, पाछे तो चाहे कुछ कर ले वो, हिम्मत जाएंगी ना, सारे कुणबे ने देखिए क्यूकर खपाऊंगी उन्हें, न्यू कहाँ पे लेंगे बेटा जमा। हाँ, ये तो उन्हें दिखी हूँ, दिखूंगी जब देखिए। हाँ, तो चल बेटा, ए बेटा, बड़ा शरीर हो गया, डरा जब भी दूंगी भाई। आ बेटा, के खावा पीवेगा, मन्ने बता दिए, कदे उनके धोरै बतावे। ठीक सै। हाँ। ए बुआ, राम राम। ये मेरी बेटी, राम राम बेटी, राम राम। ठीक सै ना तू? ए बेबे, ठीक ए सूं। ले बेटा, तन्ने भी पुचकारूं के, चाल ले ये तू। पुचकार ले, ये कंचनी है। नमस्ते बेटा, ठीक सै? हाँ। अरे बुआ, तेरा पोता तो बहुत सुथरा देखे, थोड़े दिन का तो गजे तै गाभरू कर दिया। ओढ़ा पावै, नुहावै धुआवै, एक बाल्टी में दुनिया के बालक नहावैं, अपने में दो दो तीन तीन बाल्टियां में नुहाऊं। इतना ए तो नहाए का लाग्या करै, इतना ए खाया करै, न फलवार नी टूटण दे, जूस नी टूटण देंदे, दूध नी टूटण देंदे, कदे चूरमा अर कदे हलवा। फिर? ये मेरे पोते खातर कुछ बनाए दिए तो क्या ना करे, टोक्या ना करे। आए, मखा टोक्या ना करो बेबे। ए बुआ। आज्ञा ही पाल पोस के मन्नै तो एक लेन देन है, एक लेन देन ना, थारा के ले लिया? तू न्यू बता। कुछ देन के टाल मारियो। तू न्यू बता बुआ, मन्नै क्या भूंडी ए कही? अरे भूंडी तो और कुछ, न्यू भी भूंडी कही थी। अरे माँ। बाद के दी बे, जमा तम तो चाला पाट री हो। तेरे सासू ससुर ने न्यू नहीं बताई थी कि मेरी बुआ तो इतनी हुआ है। के बताई थी जब मन्नै? न्यू नहीं बताई थी कि छोली है। फिर छोली है, कुछ नाजायज बोलूंगी जब मैं मारूंगी तो। नाजायज में भी कसर सै, पोता ने टोक दिया। ए भगवान। एक ले दे के म्हारा पोता है। फिर मन्नै के उसका आए घाल दिया कुछ? के आए घाल दी बेबे, मन्नै तो तोर गेरनी पड़ेंगी छोरे पै। लाई पड़ेंगी। बता दिए, तेल ताल दे दियो, ला दूंगी अपने। मैं कुछ ना कहती, के बना के ल्याऊं तेरे ताईं? मेरे खातिर बेबे जाड़ ना, दांत ना, नरम चारा बना ल्या। अब वो बना के क्या, हाथ तो तन्ने तोड़ दिया अंते। ये भी उल्टी बोल रहा है। अरे भाभी, कितने कुत्ते मार लिए, उठ लिए कोनी? डोगा क्यों लावै सै? राम राम। अच्छा, डोगा लाण में भी कसर घालूं, बहुआं तै भी कुछ ना सिखाया क्या, सूर मारा बहुत भी। ननद कति समझा दी थी। अरे वाह बात सै, तेरी बाट में लोट रही थी मैं तो। मेरी बाट में लोट रही, दागा पावर वो बडंगड़ कर दी तो ना उड़ै चालूं बहू, उन्हें क्या है का भी सूर कोई ना, राजी ना, खुशी ना, ठीक ना, ठेक ना, पत्ते नहीं ले आई। हे बुआ, यू तो छोटी उम्र में पूरा सुथरा हो गया और लंबा टाडा हो गया। टोक और लाएगी पोते का मेरे का, तो मैं न्यू ले आई, दो चार दिन छुट्टी हो रही है, बाकी पेपर हो रहे हैं। गाम में हट जाएगा। गाम में हट जाएगा, बुआ का भी चले जाएगा। बुआ, वाह बात सै, आजकल क्या इसे सोधी सै ननद, आजा बैठ। ए, सिखा तो दे, कुछ सिखा तो दे बहुआं नै। ननद, सिखा दे, टेम सारे है। सिखा देगी ना, सीख ले, वो भी बाध्य है। ननद, आजकल सांग सै, कोई किसे की नहीं मानता, तने बेरा रहा। अच्छा। सिक्की पांडी आवैं सैं। अरे, तू भी जमा चाला पाड़ी है बहू। देखे ननद, बताऊं, तुम मेरे पहले वाली बात मत ना रख, बहू आगी तो देखेंगी तो के कहेंगी? बहुआं नहीं संभारूंगी, वा दूसरी बहू कड़ै जा रही है रे। ननद भाई बात सै, आपां तो एक आधा खा लिया। मन सै। एक आधा तो दिखाना, तो तने बहुत कुछ सिखा रखा हो। ले बुआ, पानी पी ले। आए तो तेरा जीना खुशी ना, ठीक ठाक नहीं, क्या पानी ले आओ थी तुम? इब तेरे हाथ का पानी पी भी लूंगी, मेरी बात ये ले देगी। गाड़ी ले दे म्हारा पानी। हाँ। खप्पर भरनी क्या कर दिया तने बुआ के आंते के साथ? कोई बात होई इतना, और बड़ी तै क्यूकर बोल्या कर, तने सुर नहीं? हाँ, मैं तो राजी खुशी तो बूझी थी, पा दाबे थे, मन्ने बुआ तो कह के दी, देखिए। कह क्यों दी, पते की नहीं कही, अब टोक लागी, टोक लागी। माँ, मन्ने नहीं कोई बात ना। ननद, लोट जा, मैं ल्याऊं सूं और दूध ल्याऊंगी। के पानी में धरया सै? ना, जिसा सूर सिखा रखे। बेरा रहा। इसा सूर सिखा रखे है। दे दी। ल्या। फालतू बोले सै, चल भीतर ने। तू भी। ननद, कह दी मन्ने, धमका दी ननद, धमका दी ननद मन्ने। तू सोच ना, ना करे, अर तन्ने मेरे ते लेना देना, पर ननद एक बात क्या लेन देन की भूखी ना हूँ मैं। मन्ने तो राजी खुशी ठीक ठाक बोल पड़ो। बस, मेरे पोते ने पुचकार है रे, न्यू बूझ जा रे, बेटा किसे के पेपर होए, किसा के होया, न्यू तो बूझनी सी तो। अरे भाई, तो थोड़े दिन में इतना सुथरा लंबा ठाडा हो गया, फला टोक और ला दी। या पढ़ाई की तो बूझी भी कोई ना। नादान सै, कोई ना, सुथरा तो वो सै तेरा पोता। ये तू मन्ने के पढ़ाना चाहवै है? के पढ़ाना चाहवै है? कितनी के मेरे लिए है ये? कितनी के मेरे लिए है? अरे न्यू कह मन्ने सूर सिखा रहा क्या है? तन्ने ना सिखा रहा क्या कुछ भी? सूर सिखाओ तो इतनी ताकत इनकी। तू मेरी बुआ धोरै चाल के देख, न्यू कांपै हैं, किते बाहर जा रही हूँ जब आऊंगी। सीधी तै डरै हैं। के सूर सिखा दिया तन्नै? सूर तै ना सिखाया, सूर सिखा। देख तै, ये इनकी के ताकत, न्यू ना बूझै। राजी ना, खुशी ना, ठीक ठाक। हाँ, या तो पहले आली बात सोच रही सै, या आदत नै मेरे जान बदलै कोन्या। ये बहू आगे और जाता रहेगी मेरी। वाही बात सै बेबे। माँ री, अरे हाँ। के पटाए पट हो री सै? ये के पटा पट हो री सै? तू न्यू बता, मेरी तो आँख लाग गई। तुमने बुआ का स्वागत थाली लेके क्यों ना करया? के कह दिया तुमने ओला ए माँ, मैं ना थी, बुआ आई जब रेखा थी। मैं तो परले कमरे में थी। इस रेखा ने भी सोधी नहीं, इक आगे तो भी सवाली, फिर भी उसका आडा चढ़ के मानी सै। अरे माँ, रेखा भी पिट गई। हे रेखा के ऊपर तक कती हाथ का पानी भी ना पिया। अच्छा री माँ। ठीक है। अरे भाई, मैं इतनी कही बताओ सर, मैं तो उन दोनों की कही और बताऊं सूं, रेखा तो मैं बोली भी नहीं वो ढंग तै। बोल्या, न्यू बोली, "मेरा इतना सुथरा पोता, इतना ठंडा कर दिया, फलान कर दिया, ढकड़ दिया।" ये बात नहीं लेकर बेबे। अरे रेखा तो ओड मुँह चढ़ा री सै। बता, अरे माँ, मन्नै तो डर लागै, मैं उसकै आगे कुकर जाऊं। ए बेटी, वाही बात सै। तेरे तै के कुछ कही सै, अपना राजी राजी रहिए, और जो मांगे खाण नै वही दे दिए। ठीक। जान ने के वा पाड़ै सै। तू बता, सुथरा तो सुथरा है, तो कहीं भुंडा तै ना कही, या के कोई काली मानण की ए वा न्यू मान गई, बड़े ख्यालां की सै, पुरानी लुगाई सै, आके टोक दिया तो मेरे पोते के टोक लग जाएगी। ओहो, बता, चाला ऐसा इस बुआ का। घणी तेज सै बेटी। रेखा कड़ै सै? ए रसोई में होगी। आए के करूँ, ये बुआ तो है ना, दूध देण ने भी जी नहीं करता, पर वा बात है, सासू ससुरे के, माँ बाप के संस्कार देख कर करणा पड़े सै। हाँ, हाथ मत लावे। आए, के हो गया? वो माँ न्यू कह दी रेखा का बीमार है। मारे नहीं, फेंक फेंक के मारी हूँ। आए, बता, चाला सै बेबे, या बुआ ते। के करे बेबे, वो कहा तो न्यू करे, बिला अच्छा ना करे तो भूंडा भी ना करणा चाहिए, पर इस गेल्या के करूं? तेरी माँ न्यू कही थी, सेवा पाणी बढ़िया कर दिया, करी ना तन्नै, बोली ना तू ढंग से। आए बोली क्यों ना, मन्नै तो बस न्यू कही थी उसके पोते तै, अक देख के सुथरा पोता है, घणे दिनां में जवान होवेगा। हाय तन्नै टोक ला दी, न्यू ला दिया, के मन्नै भूंडी कही थी जीजी? बता फिर, सही हो सुथरा तो सही ना, या बात तो मैं भी कहूँ हूँ। बेबे, या है ना बहमण सै, एक बात है ना जो इसके दिल में बैठ जा, वा बैठा जाए भी, इसके नहीं हो रही, इसके पोते का टोक लाग गई। बता बेबे। और दूध दिया बे, मेरे बस की ना, ये मैं ना जाऊं दूध देण, ये डाल के मेरे और मार देगी, मन्नै तो डर लगा रेखा, मैं नहीं जाऊं, माँ दे देगी। ए बे, वा बात सै, मन्नै तो बेरा सै, जिसी सै करणा पड़ेगा। ये माँ ए कुछ ना कहती तो हम के कहांगे, और बड्डी लुगाई सै जीजी, ओट लेंगे। और बाबू तो भी बड्डी है। बे, मैं तो जाऊं नहीं, मेरे तो पहला ही डर चढ़ रहा था हमने देख देख के। के बेरा तन्नै देख के कुछ ना कह, जान जाती। ना बेबे, तू ए दिया रेखा, मैं तो भीतर लोटूं सूं। तू तो लोटी रही है, मेरी ऐसा लोकी देही, ठीक है। मन्नै तो बड़ा डर लागे, बता देखिए। आई, मन्नै डर ना लागता, मैं लोकी बन रही सूं। तो फिर न्यू बताई, बेमतलब कौन पिटेगा? मन्नै तो लागा माँ का भी मारे हैं, वा न्यू भी ना सोचती। माँ का ही मारे, माँ कहवै थी। आई, मान ले। दोगे मारे सर। मुझे तो डर लागे। देखा, अच्छी बात तो ऐसा है कोन्या बड्डे की, पर वा बात सै बेबे, हम के कह सकां? हाँ। ना, ठीक सै, तो तू दिया, मैं ना जाऊं। के देखा, मेरा तो हाथ कती टूट लिया। ले मग्गा। ए, सारे घर में ढूंढ लिया, किते तेल तो ना पांदा, ना किते लोगड़ पांदा, पोते पर कबाड़ पुतला के घेर दूं रे। ए, डोगा भी पड़ गया, कोई भी ना दिखदा, के कूणा में पड़ गई, के सारी कूणा में, कोई सी कूण में भी ना दिखती। ए, एक बूता था या सो है, बहू ए। आए। हाँ बुआ। आए, दिन में सोवे तू, रात ने पाणी पर जा रही थी। ए बुआ, काम करके लोट रही थी, सोंदी कोन्या। लोट ना रही बे, दो तीन बोल लाम बोली है। ए बुआ, आँख लाग गई थी। इसी की आँख लागी बे, रात ने के करे था? ए बुआ, काम करके तो लोटे। के काम करे है तू? ए बुआ, और कौन करे? मैं सारा घर ढूंढ लिया, मन्नै तेल पाया ना, लोगड़ पाया ना, किते थारे घर में किते कुछ धरया है कि ना धरया है? ए बुआ, रेखा ने बेरा तेल का, उस पे ले ले। ये मैं रेखा ने बूझ के आऊं, फिर मैं तेरी सासू ने बूझूं, मैं तो न्यू बूझण पर लागी। उठिया ना रही। आए, आए, फिर तो थारे क्यों ऐसा आया? आए, उल्टे उल्टे करेगी, उल्टे उल्टे करेगी। ए, बुआ, मैं दे दूंगी। ए, बुआ, मैं दे दूंगी। ए, बुआ, तेरे पाँव पकड़ूं सूं। आए, बुआ, कड़ तोड़ दी। अरे, बा, तू तो बिना ही बात मारे सै, ठीक है? हाँ। बात ना बूत। रसोई में देख्या था? सारे ने घर में ढूंढ लिया, सारे घर में। मेरे पोते का देखे, क्या हो गया? कितै ना आग लाग तेरे पोते कै, आ जा। बोली। आए बुआ। ए, छोड़ दे। कोन्या किमे कती बुआ, मैं तेल देऊं, आजा, आजा बुआ, आजा। ठोकर नाली का कालजा जला, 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 ठोकर नाली का कालजा जला। ए बेबे। हाँ भाई। क्या कर रही हो? अरे, के करी सूं? हाँ? पोते ल्याई थी। हाँ। और भाई, बहू आंदी आ टोह के, उसकी देखे क्यूकर टोह झड़ाझड़ चढ़न लाग रही सै। हैं, बहू आनी सी टोक लाई, तन्ने कुछ सिखाया है कोई नहीं, बनिया ने बालक ना, ना टोक्या कर, ना ये बहू है ना? हाँ, भाई, वाह, भाई। हाँ, वाला तो भी बत्ती है भाई, ये तो तेरी तो कती ए नहीं सुनाई करी। न्यू टोक्या कर बनिया बालक ने, बहू मन्ने जाके के कहेंगी? के कहेंगी मन्ने? ले, मेरा भी मार दे। ले भाई, और के करूं? ठोकर नाली का कालजा जला, ठोकर नाली का कालजा जला, ठोकर नाली का कालजा जला। ए भाई, झड़ी तो सब तेरी झड़ गी, देखो छोरी ने। पुरानी उम्र, चल। भाई, हम तो पुराने आदमी हैं, तो पुरानी ए सीखेंगे। के धरया है फालतू बातां में? हाँ। अरे भाई, बाण भाई का तो दुख सुख साझ लाओ है। बात तेरी बात ठीक सै। हाँ। जा कणी फालतू करती हो ने, और ते तीनों ने ना, सासू ने भी, और वो बहू ने, दोनों ने। भाई। और चुट्टियां पकड़ के घर ते बाहर काढ दूंगा। भाई, तू तो कर देगा, मैं या बात ना कुहाऊं, मेरी टोरा मेरा छक्का ही आड़ा है, पर या बात नहीं कुहाऊं कि एक बुआ आई थी, तीनों सासू बहू कढ़वा दी, पर भाई उन्हें सूर सिखाए दे। काट नहीं जाकर तो ना, बदनाम हो जाएगी। ना, हूँ तो मेरे कुछ ना, छोरा ही टोक दिया, फिर तो भाई मरा तो बेरा मत उछल की फिर। मगर हमारा तो इतना टोरा था कि हम कुछ थारी धरती बेच गए, कुछ अपनी गेल्यां ले गए, सब के हम थारे छोड़ के जा रहे हैं बहू। बालक ने भी क्यों टोके थी तू? भगवान चाले कर दिए भाई हम ते। और भाई बाण भाई का तो ऐसा है, तू मन्ने बूझ का करे, मैं तन्ने बूझ का करूँ। बात री बात। हाँ, माँ बापां धोरै रहा कर दे भाई, अपना एक शरीर के लोटे ओड़े। हाँ। इन्हें के बेरा भाई, बहू अनाज का ले। टीका ला लेना थी अपने पोते के कान। अरे मन्ने क्या नहीं बेरा था, टोकेंगी, मेरा तो न्यू ना सच्चा थी, टोकेंगी। सै वो टोकण जोगा। हैं? अरे भाई। सतरा ही घणा हो गया, और घणे दिने में, दिने में। अरे तू भी टोकेगा के, ये तो जाए ना, ना भाई, तन्ने भी छेक ली, तू तो छेका दिया, हम तो तुमने कच्चे। मैं तो टाल मार के कर। और बढ़िया तू भी लग गया, कोई घणे बने देना, वो बात बता दे बे। खाण पीण की क्या कमी सै? ना, कहीं की कमी नहीं भाई, कहीं की भी नहीं, पर सूर ना सिखा रख्या भाई, एक अन्य का। सिखा दूं, हाँ, सिखा, ये भी ना तू बढ़िया तरियां बैठ कर सिखाइए, नको को मेरी बेबे की तो कदे सै। हाँ। ये भी ना भाई, अच्छी तरियां सिखा दो। हाँ, टोरा ही तन जीऊंगी तो भाई रहेगा, मत जा टोरा नहीं रहा ना भाई, मत आना है, छोड़ दूंगी। अरे भाभी, री राम राम है। अरे श्याम तेरी। हाँ, राम राम तो ले ले। राम राम तेरी चार बे। हाय, बड़े दिनां में दर्शन होए सै। हैं? भगवान ने करा दिए। आ रही थी। अच्छा। फिर मैंने सोची, मैं कह अपनी भाभी की दुख सुख की बूझ जाऊं। और घणे दिन में आया जा है। तेरी तो बाट मैं देखे जाया करूं। न्यून मुंह करके बैठ जा, मन्ने सुथरी तरियां तेरा मुंह दिख जा। ले ले। और बालक चिलक ठीक सै? सारे ठीक ठाक सैं कती। अच्छा। मौज हो रही, तू अपनी सुना। मेरी तो के बूझेगी सावित्री। फिर बता तो दे। तन्ने बेरा सै, एक छोरा सै, एक बहू सै, वा बात सै, ऊपर आंसू तले टूक कर रहे सै। कोन्या आजकल का जमाना कलयुग आ रहा सै, तन्ने देख ले सब तो मरोगे धंधा पीटते पीटते। हाँ। पर कोन्या मेरा आगा आई। आगा क्यों करावे? तन्ने धंधे धंधे की बेदन थी, मुंह में तो रामा ना रख्या कदे भी। तेरी न्यू तो कहे कर्म तो काम है, और मुंह में राम, तन्ने न्यू तो कदे रख्या नहीं, धंधा धंधा करया। कोई काम ना हो धंधा। बात तू कती एक एक लाख की धंधा नहीं काम आवेगा। मुंह में राम होगा ना जब आवेगा। राम का तो टेम में ना मिल लिया। टेम क्यों ना मिल्या? काम करे, बुहारी देती, झाड़ी देती, डांगरा का न्यार पूंछ करे थी, रोटी पोती, जो भी राम राम रट ले रे। यो ज्ञान तक मने यो राम राम रट्या है। यो ज्ञान तक कोन्या था दिमाग में, जब तै न्यू था यो भी कर ले, यो भी कर ले। जय बांधी, कदे तन्ने न्यू कही बात भी, सावित्री री राम के ना लिया करे, मने भी बता दे, कदे बुझी। ना, या बात तो तू ठीक कह, बुझे रे। बता। कति भी दुख ना हुआ रे। तेरी ठीक बाजरी से। मेरे ते इतनी बढ़िया बाजरी है, मैं तने कुछ इसी मेरी बाजरी है। भगवान कोई भी कौन दी सुन दी हो ना, सबकी बात है। फिर बहुत बेटे का मेरा टोरा। यारे देख लिए, ना टोरा हो तो मैं कर दूं जब्बे। कर, कर तो दे, पर ये मेरा ननदोइया तो कोन्या रहा। ननदोइया ना रहा, नहीं मेरी की सेवा हो रही है। तो टोरा तो कम होए रहा होगा ना, कति नहीं हो रहा, हमारा उतना ही चल रहा है। अच्छा। उससे भी बाज है। बता तू। न्यू सोचे है, माँ ने कड़े बैठावे, कड़े ठावे, के खुआए दें, मुंह में जाड़ ना, दांत ना, 24 घंटे नरम चारा ल्या कर देंगी। देख ये ननद, वा बात से बड्डी तो तू ही से, वा बात हो जाएगी, बेला छोटा मोर बड्डी बात है। थोड़ी तू भी झुकना सीख ले, तू मैं क्या झुकूं? मेरे बेटा के तो गफल ले आवे, नरम फल ले आवे, चूरमा करके दे, हलवा बनावे, दूध देवे, वो चाय भी ना पीण देंदे। फेर मने कति घरां बेटी की बहुत सेवा हो रही, इसी तो सबकी हो। न्यू तो मने बेरा से, तेरा गोट से ना, यो गोट यो करवाता होगा सब। गोट ना करवांदा, राम का नाम करावा है, गोट ना करांदा। फिर तो तू तू भी राम के नाम कर ले। मैं तो कदे तो सुधी रही हूँ, राम के नाम तो मेरे मुंह में कदे तो थे, खेतां में काम कर दी, राम के भजन गांदी। ना, या बात तो ठीक से, और मैं भी पल्ले गांठ लाऊं, मैं भी राम के ना लिया करूं। सारे बाहण भाइयां ने भी हाथ जोड़ कर राम राम। और बड्डे आदमी की सेवा कर देगा ना जो, ओए मेवा पावेगा। और बे बड्डे आदमी दुखी भी रखेगा, उसकी आत्मा दुखेगी, फिर वो आत्मा भी मारेगी। बड्डे आदमी की बात से, फिर बड्डे आदमी ने चाहिए के है, टाइम पर धोए धोए लत्ते, ताती दो रोटी चाहिए है। और बेबे नरमाई तो बोल लो, बड्डे आदमी ने इज्जत दे दो। बाकी जो थोड़ा बहुत तेज सुभा का, उसका जो ओटेगा, उसने भगवान अलग ते बरकत भी देवेगा और उसने ना ऊपर चढ़ावेगा। भाई, बड्डे आदमी की जो इज्जत करे, न्यू ला ले, उसने ना तीर्था पर जाने की जरूरत, ना इतनी भक्ति बनने की जरूरत है। बड्डे आदमी इतनी दुआ दे दे, उन्हें क्या का घाटा ही नहीं रहेगा। बाकी जो है ना, बड्डे आदमी तो धमकान ते मड़ी उते भी ऊंचा बोले है, और तबे उस घर में शांति नहीं रह सकती, वो नरक बराबर हो जा है। जो बड्डे छोटे, बड्डे तो झुकेगा ना, वो ऊंचा चढ़ेगा, जो बड्डे की बराबरी करेगा, वो पीछे जाओगा। बंदे की तो बे आत्माएं शीश दे दे है। मन है। बंदे शीश है। मैं कहती, मेरी आत्मा मेरी आत्माएं दे दे भी है। थोड़ा सा छोला भी हो, उसने प्यार ते रहना चाहिए बड्डे आदमी की गैल। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम। राम राम। भाई, म्हारी बुआ से टोरे की, इस तो सारा कुणबा खड़्या खड़्या कांपे है। कही मैं तन्ने कहूँ, इसा टोरा सबका रहो, जिसा इसका है। सब परमात्मा सुन।